के बिना रे कारण के इहे पहचान बटे बाबू रे सारण के। अरे का बुझले सुन ठोके दिला कवनो के बिना रे कारण के इहे पहचान बटे बाबू रे सारण के। झूठो के परता रे काहे ते लफड़ा में जदी सीख के बटे रंगदारी ये बेटा तो आज ये जिला छपरा में। जदी सीख के बटे रंगदारी ये बेटा तो आज ये जिला छपरा में। आज ये जिला छपरा में। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। आज ये जिला छपरा में। खून खराबा से होला यही जसूरू सब जिला के हमर जिला बाटे गुरु। जिला बाटे सुन खून खराबा से होला यही जसूरू सब जिला के हमर जिला बाटे गुरु। जदी फरियावे के बा आजो बाबू अखरा में जदी सीख के बटे रंगदारी ये बेटा तो आज ये जिला छपरा में। जदी सीख के बटे रंगदारी ये बेटा तो आज ये जिला छपरा में। आज ये जिला छपरा में। गुड्डू लाल यादव। आज ये जिला छपरा में। आवे प्रशासन होखे रात दिन छापा हवे बदमाशन के सारन इलाका। सारन इलाका आवे प्रशासन होखे रात दिन छापा हवे बदमाशन के सारन इलाका। नीतीश विधायक मौत लिख दी तोरा पतरा में। पतरा में जदी सीख के बटे रंगदारी ये बेटा तो आज ये जिला छपरा